बढ़िया है। ए बेटा। हाँ बाबू। मैं जा सूं, रोटियां के टाइम ते आ लूंगा। ठीक सै। चाल पड़्या तड़कै ही पहल्या, और किमे काम कोनी? ऊ खेत नै संभाल लेना, गेहूं लिकड़ रे वो, अर खुड्डां में रुलाणे जरूरी सै। बूढ़े आदमी का तन्नै बेरा, दो ही चीजां के सहारे टाइम पास होया करै, तासां के सहारे अर होक्के के सहारे। होक्का तू घर में पीण नहीं देती, इब तास भी खेल आऊं अर होक्का ही पी आऊंगा। इस माणस कै तो डूडू पीण की पड़ रही सै, नू ना देखदा खुड्डां में दाणे रुलण लाग रहे हैं। यो राम बरस गया ना, तो क्यां भी काबू ना होगा, सारे बह जांगे। आगै नै हो ले, मशीन आळा नै ल्या। सारी उम्र का मन्नै ठेका ले राख्या सै के? ये बाळक बड्डे हो रहे सै, अपणे आप ना संभालेंगे? माँ, क्यूँ मेरे बाबू कै गेल पड़ रही है? अर मशीन की बात मैं कर आया, शाम नै लागेगी। बेटा, इब इसके टूटे ना सै, कर लेण दो कोई दिन और काम, पाछै तो खाट में बैठ के खाओगा। अर यो कुण सा हळ में जुड़ रहा है? इब जाके बैठेगा तासां आळा धोरै, सांझ नै उठ के आओगा, टूक भी ना खाए जांदे इसतै। तो टाइम पास भी तो करूँ कितै, अक तेरे चमोले सुणे जाऊँ घर में? माँ, बाबू नै सारी उम्र काट दी, खेतां में कमाया है, इब बैठ के खाण की उम्र सै, और हम रहे काम करणिये, सांझ नै हम चले जावांगे खेत में। बेबे, सारे लाग के काम करै ना, खेती बाड़ी का तो जब काबू आया करै, एक आदमी के के कर लेगा? हम रहे यार काम करणै, फराटा रहा, मैं रहा, दिव्या रही, काजल रही, सारे थोड़ी जाया करैं खेत में। फराटा तो जरूर है तन्नै ल्या देगा बोरी भर कै नै, खा लिए उसका भरोसा तो उनकी बाकली ए बणेंगी। इसनै तो मैं आगै पाछै मैं ही दिखे जाऊं सूं, नू सोचा ही ना बांध के गेर ल्यूं आड़ै घर नै। तुम राबड़ी पी लो, चलो। तन्नै सही बात बताऊं? हाँ, बता। उड़ै भाभी अंगूरी के हाथ की चाह मिल जा सै, जाती जाया करूं मैं। मैं मारूंगी ए सर में पाटड़ी, इसे इसे मजाक ना करया कर मेरे गेला, तन्नै बेरा है ना, पाड़ आऊंगी चोटी उसकी भी जाकै नै, चाह प्याण आळी की, भुंडे शकल का। अच्छी डोकली, ये तो बूढ़े हो लिए, ये भी चढ़े सै तू उसतै। अच्छा, बळद अर आदमी कदे बूढ़ा ना होवै, या नीत डगाणी छोड़ दे। ऐसा भाभी आळा, साइड दे सी आज ये कड़ै दांद पाड़ै है, ये बाळक की मात ले तेरी, नाड़ै जूड़ के गेर दूं तन्नै, थाम लकै। काजल ए, ए दिव्या। हाँ माँ। चल बेटी, वो गेहूं कढ़वाणे हैं। चलो। कित चालूं? खेत में। माँ, खेत में मेरे बस की कोन्या काम। हाँ ए काजल, लामणी करण भी ना ले गए बेबे तन्नै खेत में। इस बहू नै अर छोरा नै लामणी करी सै, इब गेहूं भी कोनी कढ़वाए जांदे तेरे तै। न्यू के पैर पड़्या करै है। तो माँ, इननै लामणी कर ली तो गेहूं भी कढ़वा ल्यावेंगे। इब के शाना करवावे हैं, मेरी के जरूरत है बता उड़ै? हे बेटी, कोई तो मशीन पे गेरे लगावैगा, कोई भरोटे ढोवैगा, उड़ै माणसां की जरूरत सै, जितने भी हो ना उतने थोड़े सै। अच्छा, तो मेरी एक होण में थारा सारा काम हो जागा? पर माँ, बात इसी है, मेरै एलर्जी हो जा उनतै, सारे के दाणे दाणे हो जांगे, फिर हांडोगे ठाए दवाई दिवाए। आ, ये माणसां में भरती कोन्या। तो इन्हें तो आदत है, जीजी तो करती आई है शुरुआत तै यो काम है। देख, आदत वाली बात इसी है काजल, जब काम करेगी तो आदत तेरी भी बन जाओगी, और जब कोनी जाणा तो टाल कर। माँ, चाल, मैं चाल तो रही हूँ। माँ, घर का रोटी टुके का कर लूंगी मैं, खेत में कोन जाया जा पर माँ मेरे तै। अच्छे काम कोन्या बेबे तेरे ये। सुण की, बराबर की हो, इब तो मैं करवा लूंगी, अर पाछै कोई नौकरानी आओगी। तो मैं घर का कर लूंगी या खेत का कर लेगी, मेरे तै तो को होवै ना खेत का काम, मेरा तो लोग नौकरी लाग रहा है, कर लो थमे। हाँ, नौकरी आळा करो सो थोथी वो। आ जाए, टिकड़े पाथ लिए, आवां इतने। शाना, अपनी माँ नै और उसनै भाभी नै समझा दे, मेरी गैल ना पड़ी रह हैं वे। के हो गया? के हो गया के? आज नू बोली मेरी गैल खेत में चाल, काम करवा का। बता, फूल बरगी बहू के खेत में ले जाण के लायक सै? अर मेरे तो एलर्जी हो जा भी, मेरे पै ना जाया जाता खेत में काम करण। तो ठीक सै, भुंडा मुंह क्यों बणावै है? गई तो कोन्या तू? ना, फिर लड़ कै तो गई है मेरे तै, न्यू बोली, इब तो मैं हूँ, आगे जाके मैं ना रही तो भी तो जावेगी, मैं कोन्या जाऊँ। भगवान नै अपणे शरीर में जो जोंग लगाए हैं ना, बहुत सोच समझ के लगाए हैं, और उनका प्रयोग करणा भी सीख ले तू। ना तो दिमाग का प्रयोग कर रही, ना कानां का। भगवान नै दो कान क्यों दिए हैं, बेरा है? क्यों? एक कान तै सुण और दूसरे तै काढ दे। घणी भसड़ ना पाल्या कर दिमाग में। पहली सावली है, टेंशन मोर काली होगी तो। के कही? दोबारा बोलिए, मन्नै ढंग से सुणी कोनी। अरे, मतलब मेरा यो है, तू सुथरी घणी है, जे धूल माटी तेरै लागी तो धूल माटी की बेइज्जती हो जाएगी। दिखै यो रिमोट, तेरा चैनल बदल दूंगी। इसनै सुलटा पकड़, इन्नू फिर बदला जागा। और कोई रोमांटिक सा चैनल लगा दे ना, मेरा भी दिल लग रहेगा। लगाऊंगी रोमांटिक चैनल। तेरी भाभी ते तो सुथरी ए हूँ और। सारे पुट्ठे काम तेरे कर्मां में। देख, तेरे रिमोट में सैल भी कोनी। सैल भी ताम ए ल्याओगे, थमने कोनी घाल्या, इतने दिन की कहूँ हूँ। अरे मेरी बात बताओ, चॉकलेट ले आए हो मेरे खातर, मैंने मंगाई थी जो? तू किमे मंगावे अर मैं नहीं लाऊं, किसा कियोस्क है? दो। कुछ में कोनी, बैग में धर दी थी, किसी गर्मी पड़ै मेल्ट हो जांदी। बैग में धर दी तो बैग में मेल्ट अरे सॉरी बुआ, फ्रिज में धर दी, वो मेल्ट होया पाछे सणक सा खांदी तो अच्छा कोन लागदी। बुआ ना लागती मैं तेरी। क्यां की टेंशन में बैठे हो? इब तो गेहूं भी दे आए मंडी में, और नू कह्या करै, जमींदार की तो आधी टेंशन खत्म हो जाया करै गेहूं मंडी में दिया पाछे। या ए तो दुनिया का गलतफहमी है। नू कह्या करै, जिसका आगे जमींदार लाग जा ना, तो उसकी सारी उम्र टेंशन में लिकड़ जाया करै। तन्नै बेरा है, उसका क्यां क्यां की मार लागै है? आढ़ती की मार, सरकार की मार, राम की मार, अर फेर भी वो इंसान अपणा चेहरा पै झूठी हांसी राखै है, किसे नै दिखांदा कोनी कि उसके दिल पै के बीतै है। स्याणा, थारी सारी बात ठीक सै, इब गोल गोल घुमा के ना सीधी बात बताओ, बात के सै? बात या है, जो आपां नै फसल बेची थी, वा तो सारी आढ़ती के ब्याज में चली गई। ईब नू टेंशन हो रही है, आगे किल्ले ठेका नै ल्यूंगा तो कुकर के करूंगा मैं, कड़े तै रपिये ठाऊंगा? कड़े तै के ठाणा है? स्याणा, मन्नै थम एक बात बताओ, 2 किल्ले के गेहूं तो थमने बेच दिए, 2 किल्ले के घर नै ले आए, घर में और भी माणस है, समझ रहे हो, कह सको हो आप उननै भी। ओ मेरी बावली, एक बात बता, जो आदमी खेत कानी कदे जाके कोनी देखे अर अपणा हिस्सा मांग ले, वो पीसे देगा? जै हिस्सा मांगै है ना, तो बुआई जुताई भी लागै है, फ्री में कोनी होण देवै काम। वो उसनै कोनी बेरा, आपां नै बेरा है, खेत में के के लागै है, के के नहीं। उसनै बेरा जद पाटेगा ना, जद आप बताओगे। कमावै है अगला, चवन्नी कोनी दिंदा घर में। के बताऊं उसका आगे? उसनै आगे पड़ी कोनी दिखदी। ना दिखदी, किसे नै तो माखी पड़ी हो ना आंखां कै आगे, जब भी कोनी दिखे। कहोगे ना जब करेगा अगला। अगला बाट देखदा हो, मन्नै किमे कहते ना, मैं क्यों करूं? मेरे पै तो कही कोनी जा। हाँ, बस दोनों जणे पढ़े लिखे हैं, कही कोनी जा तो पीली जा कोल्हू के बेल की ढाळ। मैं तो बाबू तै बात करूंगा, बाबू ए सलाह दे सकै इस बारे में तो। क्यों, वो फिर भी समझदार है। मन्नै ना बेरा किस तै बात करोगे किस तै ना, पर मन्नै नू थम टेंशन में बैठे रहो ना, दुख होवै है। कोई ना, कोनी बैठूंगा अगर टेंशन में। जा, रोटी घाल ले मेरी खातर, भूख लाग रही है। एक मिनट में बात पलटणी, कोई थारे तै सीखै? ल्याऊं हूँ रोटी। बाकी मन्नै जो बात कही ना, वो भी ध्यान राखियो। राख लूंगा मैं। अर तू घणी भड़क ना लिया कर। स्याणी, सुणै के? कड़ै मरगी? हाँ बाबू। तेरी माँ कड़ै गई बेटा? बाबू, माँ और जीजी तो पैर बुहारण जा रहे हैं खेत में। ठीक सै बेटा, कोई ना, तू मेरी दो रोटी घाल दे, फेर मन्नै सोनू होरां कै जाणा सै, उनके रिश्ते आले आ रहे सैं। बाबू, घाल ल्यो ना रोटी आप, मन्नै जाणा है एक बबियाणी, मेरी दोस्त आ रही हैं। तो बेटा, रोटी में कितना टाइम लागै है? 2 मिनट में घाल देगी तू। बाबू, 2 मिनट में मेरी बस लिकड़ जागी, फेर कोई छोड़ कै आण आला भी कोनी। बहू, तन्नै मैं देखण लाग रह्या हूँ, काम तै बचती हांडे जा सै तू। वे दोनों सासू बहू सारे घर का काम करै सैं, अर तू क्यां ए काम कै हाथ नहीं लगाती है? काम तो करूँ ए हूँ बाबू मैं, फेर मेरी दोस्त आ रही हैं तो मिल के तो आऊंगी। क्या काम करै सै? देखिए, सारे बर्तन भांडे सब किमे ना बुहारी काढ राखी तन्नै, घर नू राख्या करै के? काल ए काढ़ी थी बुहारी, तो एक दिन में के हो जाएगा? घर थारा सै, तमने राखणा सै, इना छिड़ा राख्या करो। ठीक सै बाबू, खा ले रोटी, मैं जाऊँ, मन्नै वार हो। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। बाबू, किमे रपियां की साधो, एक दो किल्ला फालतू लेण की जी म्हारी है, किमे बचत आ जाएगी। ठीक सै, तो मैं फराटे तै कह दूंगा, ना तू बात कर लिए, दे देगा वो पीसे। फराटा के जामे होड़े तो जरूर ए पां ही चालेंगे, उसके ऊपर मुंह ना धोवै। क्यों, घर में ना रहता वो, ना जना खानता, उसका हक नहीं बनता के? बेशक रह जाओ, क्यों माजना मरवाओ तेरा, उसकै शर्म ना सै? थम आपस में ना लड़ो, मन्नै बात करी थी उसतै, नाट गया वो साफ। ना, मेरे पै 1 रुपया भी कोनी। हाँ तो कहण लाग री, हो तो भी ना देवो तो, चाहे माणस मरया पड़्या रहो, दोनों रांडी रंडवे एक से हैं। छोरे का काम तो चलाणा ही पड़ेगा, पैसे तो लेणे पड़ेंगे किते ना किते तै। फिर ले लेण दे खां, दे दे तो तन्नै। भाई वो ना देगा तो और किते देखूंगा जुगाड़ करके, तू चिंता मत ना करे। चिंता तो साची है बाबू। मैं नू सोचूं था, वो भुंडू आले किल्ले ले लूँ, उसके गाहक घणे लाग रहे हैं, लेकिन अगला नू कह है, भाई पहल थारी है, थम बताओ। जब टेम पर रुपये नहीं दिए गए ना, तो अगला चाहे किसे ने दो। ना ना, उसने कह दिए दो चार दिन और डट जाएगा, हो जाएगा जुगाड़ किते ना किते तै। अर इसकी तसल्ली तो मैं करूँगा, आ लेण दे उसने। अर तू भी बहू ने थोड़े लखण दे दिया कर। के लखण दूँ? वा तो बोलते ही सिर पै पावै है। बता, मांजन नै मरवाए जाऊं बार बार में। ये घर की मोड़ दी सै तू, जब प्यार तै काम ना करे, धमका दिया करे। तेरी ए धाक मानै सैं, मन्नै के मना समझदे। मन्नै ही समझाने पड़ेंगे। वो कहा करै ना, माँ तै तो कुत्ता भी ना डरे, बाप का ही डर हो है बालक के। बाप का भी डर कोन्या रह रहा माँ आजकल। क्यों कोन्या रह रहा? आज देख कान खींचूंगा मैं। डर तो बढ़ जाएगा बेटा उसका, जब लागेंगे ना घेसड़ा। नू है बाबू, मैं तो थारे सिखावड़े कदमां पे चाल रहा हूँ। वो के कह्या करदे बचपन में आप, अक बेटा हिसाब तो बाबू बेटा का भी हो है। तो वा ए बात है, इब सारी जमीन नै वो बोण लाग रहा है। मैंने आज तक उसतै नू कोनी पूछी, भाई कितने दाणे होए, किस तै मोल बेचे, के करा के नहीं। तो फिर आज भी तो गुस्से का बना है ना, जो मांगणिया हों तो देवे। फिर वो के बेटा किते बाहर लेके जावै सै, सारा घर में ही खर्च हो जा सै। अर बचपन में एक बात और सिखाई थी मन्नै तेरे तै, भाई भाई का सहारा होया करे। इब उसने तेरे सहारे की जरूरत सै। देख, मेरे धोरै पैसे होते तो मैं दे देता बेटा, इब तेरे पे आस सै। तो बाबू, पैसे तो मेरे पे भी कोन्या, मैं भी दे देंदा जे होंदे तो। मेरे भी सौ ढाल के खर्चे लाग रहे हैं, क्या करूं? नहीं, खर्चे क्यां के लाग रहे हैं? कदे हिसाब किताब मांग्या है मन्नै? खर्चा अपने आप चलाया सै। कदे नू बूझी हो अक तेरी तनख्वाह कितनी सै बेटा, इतने रुपये की जरूरत सै बेटा, जरूरत पे याद आओगा ना। बाबू, आपकी सारी बात मानूं मैं, पर फिलहाल मेरे पे ना तो रुपया, अर डिम्पल खातर तो जो हो तो भी कोन्या दिया जा मेरे पे, क्योंकि अगला मन्नै इतना कर रखा उस खातर, अक खुद कर ले। जब मेरे पे जमीन हो ना, अर मेरे तै नू कोई मांगणिया नहीं हो, गिणे दिनां में गेम पलट के दिखा दूं बाबू, खूब बात करनी पड़े है। बेटा, खेती में जो बचै सै ना, वो हमने बेरा सै। तेरे धोरै हो रुपया जुगाड़ तो कर दे, ना तो खामखा किसी के आगे हाथ जोड़ांगे, आच्छे लागेंगे के? बाबू, हाथ जोड़ने पड़ेंगे। ठीक सै भाई, जैसे मैं चाहूँ सो मैं बढ़िया। मन्नै तो काम चलाणा सै। काजल, के बात होगी? खुशखबरी सै के? हाँ जीजी। चल, या तो बहुत बढ़िया बात है। आजा भीतर ने। मैं कुछ कहूँ थी। हाँ। मैं नहीं चाहती मेरे बालक पे कुछ गलत नजर पड़े, तो इब तू मेरे तै थोड़ी दूर रहा कर। मेरी नजर गलत? मैं समझी कोन्या बेबे, के कहना चाहवे है? देख, तन्नै बेरा है, भगवान ने तेरे तो बालक दिया कोन्या, तो मैं ना चाहती मेरे बालक पे किसे बांझ की नजर पड़े। खामखा इसके कुछ हो गया तो मैं ना जी पाऊंगी। बड़ी ए बात बोल दी। मैं के नू चाहूँ हूँ कि तू जीवे ना? ना बेबे, सुथरा सा दिन हो जाए और तू खुश रहे। और मैं तो खुद चाहूँ हूँ इस घर की वंश बेल चाले। और जब तू या चाहवे है कि मैं तेरे लवे धोरे ना आऊँ, तो तू चिंता मत करे, मैं मेरा परछाया भी कोन पड़न दूँ इस बालक का। बाकी किसी चीज की जरूरत हो तो तेरी बड़ी बेबे हूँ, मन्ने कह दिए। मन्ने किसी चीज की जरूरत ना पड़े, मैं मेरा कर जानू हूँ, पढ़ी लिखी हूँ मैं। और फिर माँ रही, रहा खाया फर्राटा रहा, तो मन्ने तेरी जरूरत तो ना पड़े। जा तू इब। ठीक सै बेबे, फिर भी वजन मत ठाइए हैं। और फर्राटा ने कह के डॉक्टर कै अपना चेकअप करवा लिए। मन्ने तो बहुत खुशी हो रही है इस बात की। मैं ना, कम से कम मेरी दोराणी तो माँ बनेगी। ऊपर आली खुशी दिखाण तै कुछ ना होवे। मन्ने बेरा है तेरे भीतर के चाल रहा है। तो अच्छा रहेगा, अपना दो मुंह लेके ने अर उरा तै चली जा। दिल की बात रहे इस दिल में, होठों तक आए। अड़े बैठी, क्या हो गया? काजल माँ बनने वाली है। अच्छा, फिर या तो खुशी की बात है। मैं तो खुद सोच्या करता, कद मैं ताऊ बनूंगा, कद मैं बालक ने खिलाऊंगा। मेरे तो बहुत उम्मीद है। के बात होगी? मानू हूँ, बहुत बड़ी खुशी है या, लेकिन थारी या खुशी तम अपने तक ही सीमित राखियो। जाहिर करण की जरूरत कोन्या थमने। क्यों जाहिर ना करूं? मैं ताऊ बनूंगा, तू ताई बनेगी, घर में एक छोटा सा नया मेहमान आओगा, के बात? या सोच आपकी और मेरी है। मेरे तो साफ साफ काजल ने मना कर दिया। मैं तेरा गंदा परछावा अपने बालक पे कोनी गेरना चाहूँ। तू तो एक बांझ है और मेरे बालक ने भी खा जाओगी। अरे पागल, वो मजाक करदी होगी, इसी कोई बात कोनी। श्याणा, इन बातां का मजाक कोनी होया करे। मैं बुद्धू थोड़ी ना हूँ, नाश तो मैं भी खाऊं हूँ, और इसमें मेरा के कसूर है जब मेरी गोद ना भरी राम ने? और तो मैं कह दूंगा, फर्राटा ने धमका देगा, जो उसने सीरियस कही तेरे ती। वो साफ नाटगी ना, मेरे तो किमे कहण की जरूरत, ना मेरे आगे आण की जरूरत। और तुम फर्राटा ने भी मत ना कहियो, क्यों उसकी जुबान फूट रही है, वो कह देगा। ठीक है वा, तुम क्यां खातर आगे आया करो, तुम खुशी ने देख के खुश कोना के? चल, तेरी बात बड़ी कर ली। तू एक काम करिए, मत ने आइए आगे, जब उसकी या सोच है तो। और रही बात बालक की, भगवान अपनी भी सुनेगा, तेरी भी गोद में लाल होगा। तू घणी भड़क ना लिया कर, नू रोवेगी ना, बीमार हो जाएगी। जो घा मेरे भीतरले में है ना, माँ ना बनण का, वो मैं ही जाणू हूँ दुख। ब्याह पीछे हर एक लड़की चाहे है वो माँ बने, उसकी गोदी में लाल हो, पर मेरे वे सपने सपने ही रह गए। कद सुनेगा यो राम? मैं क्यूकर सबर कर लूं? यो गाम राम भी ताना मारे। और अब घर के तो थमे बताओ, गले तै टूक कोन जांदा नीचे। दिन रात सोची जाऊं हूँ, इसा के कसूर सै मेरा? स्याणी, सबर करना पड़ेगा, समझी? जो भगवान ने अपनी किस्मत में लिख रखा है ना, वो होके रहेगा। तू चाहे कितनी ही भड़क ले ले, कोई हल कोनी निकले इन बातां का। इसने ऊंचा लगवा ले, झुकना कोनी पड़ेगा। या अड़ जावे, कित लगवाऊं? ले, लैपटॉप पकड़। मैं एक बात बताऊं थी आपने। अच्छा, बता दिए। ना, इबे बतानी है। बता। आप बाप बनने वाले हो। हैं? अरे वाह, तेरे मुंडे से तो पहली बार खुशी की बात सुनी है। इब तो सीरियस हो जाओ, हमेशा मजाक करते रहो मेरे गेला। सीरियस होने की तो बात है कोनी, खुश होने की बात है। हाँ, तो खुश हो जाओ ना। हाँ, तो कुछ खुआ फिर मीठा बना के। मीठा बना के तो खुआ दूंगी, फिर ये मेरे ते यो दिखावा ना हुआ। के बात होगी? और के, रोज उठ के ना यो काम करना, वो करना, और इनके बीच में मैं ना रह सकती। और तने बेरा है तेरी भाभी की नजर, खुद तो बांझ है ही। मेरी कोख पे नजर गेर दी ना, तो बर्दाश्त नहीं होवेगी मेरे। तो इससे अच्छा न्यू है, आपां किते बाहर जाकर रहने लग जावां। सही बात है तेरी, मैं भी इस बालक ने लेके रिस्क कोन ले सकता। तू चिंता ना करे, मैं कर लूँगा प्रबंध। ठीक है। ठीक है, चाय बना दे एक कप। ठीक है, जाओ। ध्यान तो रहा कर। दे, चल तू उधर है इतने। नारियल ले रहा। अरे नारियल पानी है, बालक खातर अच्छा रहोगा, भगवान ने खुद ही दुआ दिया। आज तक मैं चेहरे की रौनक सी बढ़ रही है, कौन सी क्रीम लगा रही है? आज मैं वा क्रीम लगा रही हूँ जिसकी बहुत दिन तै आस थी मन्नै। मेरे पोता के नाम की क्रीम लगा रही हूँ, जब चेहरे पर रौनक सै। के मतलब? समझा कोन्या मैं। तू दादा बनने आला है, काजल के बालक सै पेट में। अच्छा, या तो बहुत बढ़िया खबर सुनाई तने। देख, कितने साल हो लिए थे तरसत्या ने, अक पोते ने खिलावांगे, पर ईब सुनी सै राम जी ने। मेरा तो कालजा कट्या करता, पार्क में घूमण जाया करता जब, सब अपने पोते पोतियां नै आंगली पकड़ के घुमाया करते उड़े। ईब देखिए, मैं भी नू ठाठ तै चाल्या करूंगा, कांधे बैठा के घुमाया करूंगा। कदे कित्तर, कदे कित्तर, कदे साइकिल बैठाया करूंगा अपने गैल। ठीक सै, कांधा पे बैठाइए, फिर वो मूतेगा तेरे चोटी में। फिर के बात होगी, बालक सै, अर तने सुनी कोन्या, मूल तै प्यारा ब्याज होया करे। हाँ, मेरे लिए बात कह दी तन्ने तो यार, मैं भी न्यू कहण आली थी। सही कहा है, बेट्यां तै भी प्यारे लागेंगे पोता पोती। या बात तो सही स्याणी। भगवान ने चोखी सुण ली स्याणा। छोटे बालक की तो रौनक और के होगा घर में। हैं, चालते ही सुथरे लाग जाए, म्हारा भी जी लाग जाएगा। सारा दिन काम करके आवे ना अर छोटा बालक हो घर में, तो हार सी उतर जा है। अरे तेरी शिकायत भी दूर हो जाएगी अक ताश खेलण जा सै। न्यू मन्ने टाइम ना लागे फिर तै, उन्हें गोदी लेके हांडता रहूंगा मैं। मेरी तो शिकायत न्यू रहेगी, फिर जाइए तू ताश खेलण, जो तेरे पकड़ के उड़े तै लांघण नहीं ल्यावा तब वो। मैं तो कद्दे भी ना जाऊँ इब। हाँ, सही सै। फिर के मैं मीठा माठा बनाया सै कि ना बनाया, अक सुक्की न्यूए बोले सै। मन्ने उलाहने दे है, मैं तो न्यू कहण आई थी कि मैं लिया मिठाई मिठुई, खा लेंगे हम भी उसका सारा। ऐसा है सौदा मिल रहा सै, घर के खाने की होड़ हो सके। इब के बनाना फिर? हलवा घोट ले। तेरी का, तेरे ते तो पूरी थाली भर के ल्याणी पड़ेगी। बेटा, बात कहण ते पहला तोल लिया करे। किस ते न्यारे हो गए तम म्हारे ते? अरे के कमी छोड़ रखी हमने? बाबू, कोई भी बाप अपने बालक खातर किमे कसर कोनी छोड़्या करे। और या ए मैं चाहूँ हूँ अक मैं मेरे बालक खातर कोई कसर नहीं छोड़ूँ। जद इसने शहर में लेके जाऊँ हूँ, इसकी सुथरी परवरिश कर लूँगा। थारी के परवरिश ना हुई भाई? मैं भी तो गाम में रहा सूं, तम भी तो मेरे बालक हो गए। फिर तू क्या माणसां बरती था? ये तो माणसां बरती हैं, शहर में रहणिये बालक सैं, VIP सैं। माँ, ताने तो मारे ना, एक बार कुहा ले चाहे लाख बार कुहा ले, बाहर न जावांगे तो जावांगे। अरे कम तै कम न्यू तो सोच ले, भगवान ने इतने साल में तो इसकी सुनी सै, हम भी तो के आस ले बैठे होंगे। हाँ तो बालक हो लेण दे, मिलवा दूंगा फिर थामने भी एक बार। तो के मिलवा देगा तू? दुखे दुखे भाई, आड़ा सुख भी के है? कोई इसतै न्यू पूछे सुत्ती उठदी ए अक किमे चाहिए है? अगर या उठे है तो इसने सिर्फ आवाज आओगी, यो काम करिए बेटा, फलाना काम करिए। क्यों? बेटा, रहण दे, इतनी भली ना सै या। सारे दिन ये काम में जुटे रह सै, या लगावै सै क्या चीज का हाथ? ओ बाबू, इतनी मेरे में भी समझ आ रही है, अपनी आंख्यां देखूं, सारी हाण पसीना आया रहे इसके। या कितनी छान उथलदी, 20 बाई काम की कहां ना, जब करके दे है, घड़ा हिमायती ना बने, बहू औरां के भी सै, तेरे कोनी आ रही न्यारी बींदनी या। माँ, जब मैं काम नहीं ए करती, तो जा रहण दे मन्ने शहर में, ना थमने मेरी शक्ल देखनी पड़ेगी, ना मन्ने थारी, कोई दुखी ना होवे फिर। हाँ, सही कहण लाग रही है, जद क्या एक हाथ ही नहीं लगांदी, तो इसकी कमी महसूस ना हो थमने। बेटा, थमने ज्ञान सै, हमने कोन्या, ये धोले आगे सिर पे, ये देखे है जिंदगी भरे। किसने चट्ठे चाहिए शहर में। ना तू किसने समझाण लाग रही सै? यो सारी इसकी मानण लाग रहा है, रांड का गुलाम हो रहा सै। ले बाबू, मेरी मान लेवे, ठीक काम कर देवे तो रांड का गुलाम, अर ना तो रह ले घर में। बाबू, अस्पताल का एक ए बारणा हो है, उसमें तै मरोड़े लोग भी लिकड़े हैं और जिंदे लोग भी लिकड़े हैं। जो या तेरे दिमाग की सोच है ना, इसने जिस ढाल बरतेगा ना, तन्ने हम उसे दिखांगे। आच्छे तो आच्छे, न्याऊ तो न्याऊ, पर आजकल तो तन्ने दुश्मन लागां हम। मन्ने दुश्मन कोना लागता बेटा, ना ईब तै पहला तेरा हाथ पकड़ कर घर तै बाहर न काढ देता। या क्या है काम का हाथ ना लगाती, मैं चुप खींच रहा था क्यां ताई, मखा यो घर बस्या रहेगा, दोनों भाई मिल कर रहेंगे, पर तन्ने ताती कर दी। ये कोनी रहवैं मिलके, इनकै बधी मन मारी सै। पर आटा, हम हाथ जोड़ के कहां भाई, तू कित्ते ना जावे, अड़े रह जा। अरे मेरे तो थारा खेल समझ में कोनी आ रहा यार डिम्पल। बड़े हो, हमने मारना चाहो हो, और हाथ जोड़ के ने फिर शरीफ बनो हो। यार सारा काम हम कर लेंगे, थारे पे किम्मे कोनी करवावां। वो हमने कोनी करवाना थारा काम है। देवर, जब थमने जाना ही है, तो बालक होया पीछे चले जियो। इब तो इसकी देख रेख भी सै और थमने इतना ज्ञान भी कोन्या। अड़े तो माँ संभाल लेगी। ए मेरी काली माँ, म्हारे पर दया बख्शण ने रहण दे तू। जे तेरे बस का है ने, तो म्हारा गला काट दे, उसमें खुश सां हम। बेटा, तू चाहे किसे ने किम्मे कह ले, पर राम जी ने कई सालां मेरे तै खुशी दी है, वा खुशी मत ना छीने तू मेरे धोरे। बहुत बढ़िया बात बाबू। वो कहावत है ना, पंचां की बात सिर माथे, पर पतनाड़ लागा गली में। तू जा, बैग ठा ले। पर आटे, बहुत गलत फैसला लेने लग रहा बेटा। इस घर तै लिकड़े ना, तो सोच समझ के लिकड़ लिए। हमने मरया मानिए फिर तू। फिर इब कौन सा जिंदे मान रहा है यो तने? इब भी मरे बरगे हाँ। इसने न्यू शर्म कोनी आंदी, क्यूकर हाथ पैर जोड़न लाग रहे हो डोढ जने, और इसे एक रांडी के पीछे ठाके बैग चाल पड़ेगा यो। हम जन्म देने वाले मर गए के? अरे म्हारी कोई मेर ममता कोनी। म्हारे बारे में ना सोचता, कम से कम अपने भाई के बारे में सोच ले। राम जिसा है तेरा भाई, यो क्यूकर जीवेगा तेरे बिना? सोचूं थारे बारे में भी हूँ, और इनके बारे में भी। जिस दिन थाम मरोगे, उस दिन थामने कंधा मैं दूंगा, और जिस दिन इसके किमे होगा, इसकी अर्थी ने भी कंधा मैं ही दूंगा। चिंता ना करो। मात पिता ने जन्म दिया, तू अपना फर्ज निभाइए रे। बेशक तैं आ जा बखत बुरा, तू इनने भूल ना जाइए रे। के बात संदीप, नू किस तरह आणा होया बिना बताए? भाभी, के बताणा, अपणा घर सै कोडे पर आ जाओ। मैं तो मंडी में हिसाब करवाण आ रह्या था। अच्छा। अर वो आड़ती जा रह्या था बाहर, घंटा डेढ़ घंटा लगा, मैं इतने भाई कानी जा आऊँ। चल, या तो ठीक करया तने। न्यू बता, चाह बना दूं के? भाभी, चाह तो कोनी पींदा, उड़े दुकान में पी आया था। अर मैं नू कहूँ था, तम जमा ए भूल गए, कदे घर ने नहीं जांदे ना गाम में। के करूँ संदीप, गाम में जाके ने वाए चिक चिक बाजी है, उस तै लिकड़ के आई थी मैं। इब जाके उल्टी उड़े पड़ूंगी तो मेरे तै बड्डी मूर्ख कोई नहीं। भाभी, नू है, बसदे घरां में ने चिक चिक बाजी तो होए है, कोई बात कोनी। संदीप, अपनी अपनी मर्जी है वा तो। इब तेरे भाई ने मैं कती सुथरी जगह ल्या के बिठा रखी हूँ, ना कोई काम धंधा करना, ना कुछ और। तड़के आवे है काम आली, काम कर जा है सारा, मन्ने तो दो रोटी पोणी अर खाणी है। या बात तो है भाभी, शहर में किम्मे काम कोनी होंदा। गामां में तो वाए बात, 4 बजे उठणा पड़े, रात ने 11 बजे हैं, काम में कोनी समझदा। तड़की पहला नू कह दिया करते चाल खेत में, बता कोई आसंग थी मेरी खेत में जाण की? इब तो मैं मौज ले रही हूँ। अरे भाभी, ये बालक का भी ध्यान रखिए, ठीक सै, भगवान ने सुथरी सुण रखी है, our new है, खुशी ल्या देगा घर में। देवर, गाम तै तो फालतू मौज है बालक की उरे, सही खाण पीण ने मिलण लाग रहा है इस धोरे भी। न्यू है, खाई पी जाइए, बोझ का और लाले जो भी परहेज बता रखे डॉक्टर ने, वो रखिए परहेज। उरे के बोझ ठाऊं थी मैं, कुछ काम भी नहीं करती। बस तो न्यू है भाभी, म्हारा भी वाए बात है, भतीजा भतीजी हो जाए सुथरे ढाल, भगवान की तै या दुआ करां हां। अरे मैं तो या दुआ करूँ हूँ, उस कलमुही की नजरां तै दूर आगी मैं, ना खामखाई ला देती नजर। भाभी, सारी या सोच हो है, ठीक सै, कोई गलत कोनी। खामखाई मेर ना लेवे उसकी, ठीक सै? तने बेरा अच्छी तरिया मैं के कहूँ हूँ और के ना। भाभी, आड़ती का फोन आ गया, मैं जाऊँ हूँ, एक बार हिसाब करवा लूँ। ठीक सै देवर, जा। कुआ फिर मारूंगा गेड़ा। आज ये तेरा ही घर है। ये जेवड़ी ने कै बै बट चढ़ा लूं, छोड़ा ही कोनी, बेरा नी के चक्कर है इनका। ताई, राम राम है। राम राम भाई संदीप, आजा। ठीक सै के? हाँ, मैं तो ठीक हूँ, तम बताओ। बस बढ़िया भाई, कर रहे हाँ टाइम पास। कोडे पर देख लूं, काम लागदी पाओगी, कोडे पर ठाली भी बैठ जाया करे। अरे के करां बेटा, खाली बैठ के न, तने बेरा ही इनका माड़ा मोटा सहारा लाग जावे, बैठे के म्हारे गोडे जुड़ेंगे। अच्छा, हाँ ताई। हाँ। तम तो कसूते माणस हो। के हो गया? हमने के कर दिया? मेरी भाभी के छोरी होगी, अर जापा पा भी कोनी गए। छोरी होगी? हाँ, फर्राटा तो मेरी सारी बात होवे है। कदे? हमने तो बेरा ए कोनी भाई। महीना सारा की होली छोरी तो। माँ, अपने धोरे तो कोई फोन भी कोनी करे उनने। क्यां ने फोन करे थे बेबे, घणे बड्डे आदमी हो गए वो इब, अपनी कोई ना जरूरत उनने। आए ताई। हाँ। तू मजाक करे, सच्ची कोनी बेरा तमने? भाई, क्याहे की सौगन खुआ ले, हमने किसे बात का नहीं बेरा। उसका पेट में बालक था ना, वा जब गई थी, जब पाछे उनका ना तो म्हारे धोरे कोई फोन, ना कोई अता पता, और ना वो म्हारे तै कदे मरे जिंदा का बेरा ले। और जै संदीप हमने बेरा हो, तो माँ उड़े ही ना पावै जापा पे। ताई, फिर तो उसे की गलती है फर्राटा की। गलती तो बताई कोनी, क्यों बड्डी स्याणी तू थी, और जापा पे तो बड्डी स्याणी लुगाई जाया करे। संदीप है, इस बहम में ना रहिए बेटा, आजकल बड्डे स्याणे ने कोई ना बूझदा। जापे होगे तो साली आवेंगी, और प्रोग्राम होगा तो सासू आवेंगी। आजकल सासू साली चाले है, माँ बाप ने कुण बूझे सै? इबकै फोन आवा जब कहूंगा, कहूंगा, इसा गंदा काम करया करे, तने बताई कोनी घर ने के छोरी हो रही है, आ जांदी ताई। वो तो ठीक होगी। हाँ, वो तो ठीक कहो था। चलो ठीक सै भाई, भगवान ने सुन लिया, अच्छा परमात्मा ने, छोरी भी अच्छी जेठी और तो। भगवान जिंदगी लगाओ छोरी का ताई। यही तो बात सै भाई। जा बेटी, माड़ी चा की घूंट बना दे छोरा ए ताई, ना चा कोनी पींदा, मैं पी गया था। एक बार हट जाऊं काला की दुकान पे। अच्छा, किमे काम आया था के? अके यही बात बताना आया था? तू मन्ने दीख गी जंगला में घुमा ले, 2 मिनट बात कर लो, पहली तो आ जाया मैं फर्राटा धोरे। ई फिर वाई बात, फर्राटा रहंदा कोनी, मेरा भी किमे जी करे हाण ने। भाई, तेरा घर सै, दिन आ रात आ, एक फर्राटा ए तो कोनी, और तो सारे सैं इस घर में। मेरा और उसका मेल मिलाप अच्छा था। स्याणा, तने बेरा सै एक बात का? फराटे कै छोरी होई सै, अर एक महीने की होगी। फोन तै ही करण जोगा कोनी होया। देख ले औलाद के काम। निर्भाग तो हम सां स्याणी। तै किसी औलाद पैदा करी, क्यां चीज की कदे कोई कमी ना छोड़ी। नू सोची थी, पोता पोती होंगे, उनके सहारे म्हारा टाइम पास हो जाएगा, म्हारा जी लाग जाएगा। तो देख, निर्भाग नै एक बै फोन करके नू ना कही अक बाळक हो लिया, और दुनिया बता के जा सै। के करां स्याणा, जै इसा भला होंदा वो, तो कुणबे में तै कोनी जावै रे न्यारा। तू क्यूं टेसुए बुहाण लाग रह्या है? न्यू सोच, भगवान नै सुख शांति तो दे दी, बेटी हो चाहे बेटा, नाम तो म्हारा ही चालैगा, अक फलाणे की पोती सै। झूठी तसल्ली क्यूं देण लाग रही है तू मन्नै? दर्द तो तेरे दिल में भी हो रह्या सै। तू ना कह्या करती, अक जब बाळक होगा, सबतै पहला घुट्टी मैं ही दूंगी उसनै। सारे अरमान धरे के धरे रह गए, सब कम बिखर के रह गया। दादा दादी के लाड, ताऊ ताई का प्यार। ऐ स्याणी, के आज का दिन दिखाण खातर वो हमनै पाळ पोस के इतना बड्डा करया था? बाबू, संभालो अपणा आप नै। दुख तो म्हारै भी है कि उसनै एक बार भी न्यू कोनी समझा कि घर में सदस्य और भी हैं, उननै भी बता द्यूं। बेटा, इब चिंता करण तै किमे ना धरया। उसनै म्हारी सोच कोन्या, उसका भामें चाहे हम मरां अर चाहे जीवां। अरे दुश्मन नै एक बै तो न्यू सोचणी थी, अक ले मेरे माँ बाप तो आ जावेंगे, भाई भाभी ना आण पावैं तो। हम के इसे बैरी थे उसके? अरे इन हाथां में जहर भरया था, जब घुट्टी ना देण दी उननै मेरी पोती ती। स्याणी, घिन आवै अपणे आप पै, अक किसी परवरिश सै म्हारी। अर न्यारा होया कोई बात कोन्या, उस चीज का गम कोन्या मन्नै। दुनिया न्यारी होती आई, पर नू ना बेरा था अक वो हमनै मन तै भी न्यारा कर देगा। बाबू, संभालो अपणा आप नै, कोई बात, टाबर है, समझ जाएगा वो। बेटा, वो स्याणा कोनी होवै, बाळक ए रहेगा। म्हारी लाकड़ी शमशानां में पहुंच जाएंगी, पर उसनै अकल नहीं आवैगी। आ ए इसी रही है, किमे तो वो था इसा, किमे उस बन्नो नै कर दिया। उसनै जरूरत कोन्या किसे की, क्यां नै रोवै है, क्यूं अपणी आंख्यां नै फोड़ण लाग रह्या है? माँ, ठोक्कर लागेगी ना, तो अपणा आप अक्कल आ जाएगी। आ ले रे बेटा। लागे बेटा ठोक्कर। इसी औलाद तो भगवान किसे नै ना द्यो। आज एक माँ बाप की आत्मा मार दी उसनै। देख फराटा, सारे टेस्ट हो लिए हैं गुड़िया के, और खून की बहुत ज़्यादा कमी हो रही है उसमें। जल्दी तै जल्दी हमें ऑपरेशन करना पड़ेगा। फिर डॉक्टर साहब, एडमिट करवाए उस टाइम तो रिसेप्शन पर नू कहवैं थे कि ब्लड बैंक भी है आड़ै। ब्लड बैंक भी है, मानां इस बात नै, लेकिन जो गुड़िया का ब्लड ग्रुप है ना, वो बिल्कुल रेयर है, ओ नेगेटिव। O negative? हाँ। स्याणा, मन्नै नी बेरा, कुछ भी करो, पर मेरी छोरी कै कुछ नहीं होणा चाहिए। डॉक्टर साहब, किसी दूसरे हॉस्पिटल में अरेंज हो जा, आपकी तो फिर भी लिंक है। मन्नै दो तीन हॉस्पिटल में ट्राई करके देख ली, नहीं मिलण लाग रहा। अगर बच्ची की जान बचाणी है ना, तो जल्दी तै जल्दी आपनै ब्लड का अरेंज करणा पड़ेगा। कौन सा ब्लड है डॉक्टर साहब? ओ नेगेटिव है जी। ओ। हो जा डॉक्टर साहब इंतजाम, चिंता ना करो आप, जल्दी तै जल्दी ऑपरेशन की तैयारी करो। ओ नेगेटिव बाबू का है। हाँ, तो कोई दिक्कत कोनी, उसनै आड़ै ले आओ, हम डायरेक्ट चढ़ा देंगे उसका। देर ना करो, जल्दी चलो बाबू। ठीक डॉक्टर साहब, आप तैयारी करो, हम ही भाई। जल्दी करिए। ओ नेगेटिव ना? हाँ, ओ नेगेटिव। ठीक, चल। इब के लेण आया तू आड़ै फराटे? आड़ै कोई कोना रहता तेरा, ना माँ बाप, ना भाई भाभी। तू कह्या कर बाबू, गलती इंसान तै ही हो है। मेरे तै भी होगी, कर दे माफ। वा नन्ही सी जान अस्पताल में तड़फण लाग रही है। चल, तू मेरे ऊपर एहसान कोनी कर सकता, मत कर। तेरी औलाद की औलाद है बाबू, वा, उसका तो देख ले। तू भी तो मेरी औलाद थी, म्हारी तड़प ना दिखी तन्नै? हम दिन रात क्यूकर तड़पे सां अपणी पोती खातर, उसनै देखण खातर तरस गए हम। इब किस मुंह तै आया सै? मजबूरियां खींच ल्यावां बाबू। हाँ, या ए तो कहणा चाहवां हाँ, मजबूरी है, जब तन्नै म्हारा मुंह माथा देख लिया, ना तो तू इब भी कोनी आवै रे। माँ, इसी तरियां क्यों करण लाग रही है? आखिरकार वा तेरी पोती है, वा मर जागी, या मदद कर दे म्हारी। पोती वा उस दिन भी थी जिस दिन पैदा होई। थमनै झूठा मुंह तै भी न्यू कोनी कही अक ले इसके दादा दादियां नै बुला लेवां। क्यों, कती ए मरे मान लिए थे के हम? कुण से रिश्ता की दुहाई देण लाग रही तू इब हमनै? उतन कड़ै जा रही थी? तो के बात होगी माँ, ये भी तो अपने हैं, क्यों पुराणी बातां नै कुरेदण लाग रही है? भूल जा उन सब नै। ठीक है थारा बेटा, और वो भी मूळ तै प्यारा ब्याज हो है, पोती तो थारी रहूगी वा। बेरा हमनै सारी बातां का, पर इन्नै ज्ञान कोन्या। छोड़ ना स्याणी, क्यों जिद लगाणी सै? मेरे तै कोई उम्मीद मत रख फराटे। बाबू, जन्म लिया बाद किसे का हाथ कोन जोड़े हैं, चाहे बेशक वो भगवान क्यों ना होया हो, पर मैं अपनी औलाद खातर तेरा हाथ जोड़ू हूँ। बस एक आखिरी एहसान कर दे, बचा ले उसनै। तन्नै जो चाहिए मैं वो देणे नै तैयार हूँ। इब भी घमंड सै इसका, हाथ बेशक जोड़ रहा हो। ठीक सै, बचा लूंगा तेरी औलाद नै, पर मन्नै अपणे खून के बदले कीमत चाहिए। हाँ, कीमत। किसी बात करो बाबू, वो के अपणा खून कोनी? बीच में मत बोल। बता, के कीमत लागेगी? लगा लिए तू खुद हिसाब। कीमत तन्नै पैदा करण की, कीमत तेरा पालन पोषण करण की, कीमत तन्नै पढ़ा लिखा के ओट जोड़ करण की, अर घटा दिए उनमें तै वे रपिये जो तेरे तै संस्कार ना दे पाया मैं। बोल, बोल, के हिसाब लिकड़ के आया? रहण दे बेटा, तेरे तै ना हो पावै। मन्नै पैदा कर रख्या तू, तेरे में सांस घाल रखे सैं, तेरे तै कीमत चुकाई ना जा। स्याणा, किसी बात करण लाग रह्या है? पोती मरण नै हो रही है अर तू कीमत मांगण लाग रह्या है। किसा बाप सै तू? बाबू, नू कह्या करैं, रक्तदान तो राह चलता माणस भी कर देवै, अर वा तो तेरी पोती है, क्यों मरता छोड़ रह्या है उसनै? दान उसे खातर करया जाया करै जो उसके लायक हो। मर्जी है बाबू तेरी, ये बेफालतू के सवाल जवाब करने तो मन्नै आंदे कोनी। तू मन्नै साफ साफ खोल के बता दे, कै रपिये चाहिए तन्नै, मैं उतने देण नै तैयार हूँ। 7 लाख रुपये लागेंगे तेरी छोरी नै बचाणे की कीमत, मेरा खून देणे की कीमत। ल्या दे, मैं खून दे आऊंगा। देख क्यूकर पागल हो रहा है यो आदमी। हो जाएंगे। स्याणा, कित तै करेंगे हम 7 लाख? जब तक मैं हूँ, मेरी बेटी के किम्मे कोनी होण दूँ। इसे हिस्सा तै सात बार 7 लाख दे दूंगा। बाबू, यो अच्छा ना करया आपने। जो भी करया मैंने सोच समझ के करया है। तू पागल पुगल हो गया के? किसी बात करण लाग्या बावली बावली? मैं तो तन्नै समझदार समझूं थी, अर तू इन बाळकां नै भी फेल कर रह्या है। हाँ मोटा दिमाग आळे, अपणी औलाद खातर भी कोई रपिया मांग्या करै? मैं रे यार, मैं लूंगा रपिये। मन्नै के कोई न्यारा काम करया है? दुनिया बेचे खून, मन्नै बेच दिया। जा, काम कर ले अपना। करेगा जो भी भलाई के काम, उसका ही नाम रह जाएगा। आना जाना लगा रहेगा। बाबू, डॉक्टर कै चाल, मेरी मान ले, ठीक हो जाएगा। इब तो पीसे आला है तू, 7 लाख रुपये जो ले रखे हैं, कित खर्च करेगा उननै? कुछ कोन्या हो रहा मेरा, ताप तो चढ़ रहा है, हो जाएगा ठीक। तम घणी टेंशन मत ना लो। टेंशन तो हमनै है बाबू, जब तेरा किमें हो गया तो म्हारा के होगा? जिसनै पेट दिया सै, उसनै चुग्गा भी दे रख्या सै। कोई किसे के बसर ना रहता बेटा। कई बार इंसान बाबू चुग्गा खुद भी बनावै है, है ना? लेकिन उसमें पाणी घालणिया कोई कोनी आवै। साफ साफ कह दे ना, के कहणा चाहवै सै। ना, ना, ना बाबू, मैं के किमें कह सकूँ हूँ? आज ती थारे स्यामी किमें बोल्या हूँ मैं, जो इब बोलूँगा? कोई बात ना भाई, सारी समझूँ हूँ, तू कित बात मानण लाग रहा सै। बड्डे हो गए तम, स्याणी स्याणी बात करण लाग गए। बाबू, हम चाहे कितने भी बड्डे हो जावां, लेकिन थारे आगे तो छोटे रवांगे। अर ये बात ना मारदा मैं, मैं तो सिर्फ थोड़ा है ना, मेरा फील होया, उस चीज के बारे में कहूँ था। महसूस तो मेरे भी कई चीज हो रही सै, पर इब किसनै के कहूँ। जा, चा बनवा दे थोड़ी सी। चाह कोनी बाबू, लिया हूँ कोल्ड ड्रिंक, ठीक रहेगी पेट खातर। बता संदीप, किस तरह आणे हुए? किमें चाह पाणी बनवा दूं? भाई, चाह पाणी के आच्छी लागै है। तू नू बता, जमा ए नस्तर ग्या रै? के हो गया? मन्नै के कर दिया? कर दिया? वो ताऊ बीमार हो रहा है, उन्नै जाके संभाल ले, तन्नै को सोच फिक्र नै। अच्छा, सारी सोच फिक्र म्हारे ही लिख रखी है देवर, उनकै ही किमें सोच है? भाभी, तम उसकी औलाद कोनी के? अरे तू जिक्रा किसका करण लाग रहा, पहले तो नू बता। अरे तेरे आला बाबू का जिक्रा करूँ हूँ मैं। मेरा बाबू तो आज मरया था, उसनै तो मरे ए कई साल हो गए। अरे के बोलण लाग रहा है ये गंदे शब्द? क्यों? तू वाए बस जिंदे जी मारण लाग रहा उसनै। सही बोलण लाग रहा है, गलत के कही है? जब तन्नै भीतर की कहाणी का नहीं बेरा, तो तू क्यों पंचायत करण लाग रहा है उरा आके नै? इसी के कहाणी है भाई? जिस दिन मन्नै मेरी बेटी खातर खून लिया था ना, उस दिन मेरे पै 7 लाख लिए थे। उस दिन मैं उड़ै मेरे बाप के, मेरे रिश्ते नात्या का दाह संस्कार करके आया था। फराटा, यो तेरा बहम सै। अरे, यो बहम काढ दे। तन्नै 7 लाख रुपये दिए थे ना, उन्नै घर नै कोनी राखे, गौशाला में दिए हैं अर गरीबां ती दिए हैं। अर नू कही है सब ती, मेरी पोती खातर नै दुआ करो भगवान तै कि जल्दी ठीक होवै। ठीक सै, बेईमान माणस कोनी भाई हो। तो फिर रुपये लिए क्यों थे? तन्नै न्यू बेरा है संदीप, हमनै कितनी मुश्किल तै वे रुपये करके दिए थे बाबू तै। भाभी, वो तो हमें थारी औकात दिखाणा चाहवै था अर समझाणा चाहवै था, पर तम समझे कोनी। वो तो देवता माणस है, थारी सोच में नै दिन रात लागे रहंदा खेत में कि मेरे बालक पढ़ जाएंगे, कामयाब हो जाएंगे, पर तम नै वो ठुकरा दिया। काजल, आप सच में किमें गलती तो नहीं कर रहे हैं माँ बाप नै ठुकरा के? ठीक कहो स्याणा, वा कीमत बाबू नै खून की ना मांगी थी, अपणे रिश्ता की मांगी थी। अर पछतावा इब जब्बे होएगा, जब आपां बाबू तै जाके माफी मांग लेवेंगे, तो शायद हमनै चालणा चाहिए। इब्बे चाल यार। चल। चल संदीप। आगे भाई। हाँ। बाबू, माफ करिए हमनै। जाणे अनजाणे में इतनी गलती कर गए। अक आज चाहवां माफी मांगणा पर जबान कोनी पाटदी। फिर नू कह्या करै अक माँ बाप तो अपने बालकां के सर पर जा हाथ टेक दे, तो भी उसके पाप धुल जा हैं। उसने गंगा नहाण की जरूरत कोनी होंदी। आज तेरा भक्त बन के आया हूँ तेरे चरणां में, अपना हाथ मेरे सर पर धर दे और कर दे मन्नै पापी नै पवित्र। मेरा हाथ तो बेटा कदे तै तेरे सर पे है। बार बार तेरे समझाण की कोशिश करी, पर तेरी आंख्यां पे तो धन दौलत की पट्टी बंध रही थी। घमंड था तन्नै अपने ऊपर। उस दिन भी जब मैंने अपने खून की कीमत लगाई ना, तू समझ ना पाया अक मन्नै के मांग्या है तेरे धोरै। कोई भी बाप अपने बेटे तै कीमत थोड़ी मांग सकै सै। हाँ बाबू, या काया है ना, बेरा ना क्यों पीसे के पीछे भाज इतनी रही थी मेरी, मेरे खुद के काबू में कोनी थी। अर घणे आए समझाणिये, पर नू कह्या करै, मूर्ख नै समझाणा सबतै बड़ी मूर्खता है। मन्नै वै पागल लाग्या करदे बाबू, जो मेरा अच्छा सोच्या करदे। आप, माँ, अर यो भाई, जिसने मेरे तै कदे तेज आवाज में बात भी कोनी करी। मैं इतने जुल्म कर गया इस घर पे, थारे पे, पर इसके मुंह तै आखिरी भी शब्द यही थे, अक बाबू यो अपना है। मेरे मन में कदे ख्याल भी कोनी आया कि थम मेरे अपने हो। पापी तो हूँ बाबू, अर मन्नै सजा दो, सजा दो मन्नै। कोई बात ना बेटा, गलती तो बालकां तै होया करै। मैं तो बस नुए कहूँ हूँ, पैसा ए सब कुछ ना होता। रिश्ते, नाते, परिवार, ये सब तै बड्डे हो हैं। आज तो बाबू या बात समझ में आ ए गई। आखिरकार इन रगां में खून तो आपका ही दौड़ै है ना। छोड़ आए वे चीज बहुत पीछे, जिनके पीछे यो फराटा पागल होके रहा करता। बस एक अमानत लेके आया हूँ, उसने स्वीकार करो। आपकी पोती जो आपके संस्कारां की बाट देखे है, मैं चाहूँ हूँ वा मेरी माँ बरगी बणे बाबू। इसे की तरह स्वभाव बणे इसका, शांत और सुशील। बाबू, मैं भी इस पाप में बराबर की भागीदार हूँ। अर जीजी, मैं तेरे तै माफी मांगू हूँ, जो जो मैंने तेरे तै शब्द बोले। या मेरी छोरी कोन्या, या आज तै तेरी ए छोरी है। हाँ भाई, इसने स्वीकार करो। भगवान के 16 दिन रहे, म्हारे तो और हो जाएंगे। अर बेशक और होइयो ना, इब तो सारे परिवार की आस औलाद याए है। स्याणी, देख, म्हारे बालक उल्टे आगे, पर इस दिन की तो मैं कद तै बाट देखण लाग रहा था। फिर इब क्यों रोण लाग रहा सै? ले, खिला ले तेरी पोती नै। अर छोरी नै गोदी में लेके आंसू ना गेरिए, बता दिए तेरे ती। मुश्किल तै ठीक होई सै बेचारी, जवाकड़ी। मेरे पे जा री सै ना। हाँ। ठीक सै, भगवान इनकै उम्र लगावै। हाँ बेटा, इसकी आसन कोन्या ना, लिटा दे, लिटा बेटी इसनै। गोदी में ना ले रख। बाबू, आपे धोरै रहवैगी या सारी उम्र। लो। आना जाना लगा रहेगा, दुख जाएगा, सुख आएगा। करेगा जो भी भलाई के काम, उसका ही नाम रह जाएगा। राम राम जी सारयां नै। वीडियो थम नै देख ली भाई, इसमें हम नै के दिखाण की कोशिश करी है। देखो, माँ बाप बच्चां नै पाळैं हैं, पढ़ावैं लिखावैं, अच्छे संस्कार दें हैं, उन्हें अपणे पायां पर खड़े करैं हैं। लेकिन जैसे ही वो बूढ़े हो हैं ना माँ बाप, बच्चे उनकी कदर करना छोड़ दे हैं भाई, भूल जा हैं अक उनके जो फर्ज हैं, उनका प्रति जो प्यार प्रेम 2 मिनट का वक्त निकाल के अगर उन्हें दे दें, नहीं, आखिरी में इसी हालत हो जाए भाई, वो तो अपना बाहर कमाओ हैं, माँ बाप घर में सिड़ी जा हैं। क्यों? के कसूर था भाई उनका? कुछ नहीं। इस वीडियो का माध्यम तै हमने देखो के दिखाया, आखिरी में उस दादा ने अपनी पोती की जान बचाण खातर अपने खून की कीमत ली। यार, दो पीसे आया पाछा आदमी में अहंकार हो जा है, अक मैं तो सब किमे हूँ, वो पीसा काम कोनी आंदा। रिश्ते की कीमत समझो थामी, रिश्ते काम आवे हैं। भाण भाई का रिश्ता, बाप का, बेटे का, ये रिश्ते। अर जै भाई जै कोई नू सोचदा हो अक हमारे घर क्या करोड़ का कर्जा तार सका हाँ, बदला तार सका हाँ, तो यो थारा सबसे बड़ा वहम है, जो ना तो लिकड़ सकता और ना थारे तै कोई कह के नहीं इसने लिकाड़ सकता। यो थारा गैल जल जाएगा चिता में, क्योंकि यार जन्म देण का कर्ज कुकर तार सको हो, पालन का कर्ज, अपने जिस्म की खाल बेच के ना बाप बालका ने बड़ा करे है। वो जिस तरह जिस तरह बालक बड़ा होता जाएगा, उसके सपने बढ़ते जाएंगे ना, उस तरह उस तरह उसकी उम्र भी बढ़ेगी। उसने काम कम करना चाहिए, पर वो काम ना बढ़ाओगा, क्योंकि उसने अपने बालक के सपने पूरे करने हैं। और बालक जिस टाइम एक अच्छा लेवल पर आके सक्सेस हो जाना है, तो एक मिनट में सवाल उठाया करे, थामने मेरे खातर करया ही के है, बताओ थारा के खर्चा लग गया, नू कर दूंगा, फलाना कर दूंगा। के यार, किसे इंसान हो थाम। बिल्कुल भाई, म्हारी वीडियो देख के भाई किसे भाई का अक्कल लग गए तो म्हारी वीडियो बनानी भाई सक्सेसफुल हो जाएगी। किसी लागी कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।